सब कोई बाहर से घरे आवता है नया साल में कि चला अपना घर परिवार साथे नया साल मनावल जाई। हई निस्तनिया एगो बा कि हे दिन में कहता कि हम जाके बहरे नया साल मनाई। हई हमर बाल लटिया के सुजुराई। हमरा के का के गम बा, हमार भतार मेकअप उकअप दे के गोलही बा बढ़िया से मार उली ही हमार भतार आवता। ई रानी खाली कहतिया 1200 जुरा ले होता 1200 जुरा ले होता। ये रानी ना कमाई त ई का खाई कई नक तले के बैठ गेल या काम धाम नहीं करो। देखो हो एगो हई दिया रानी काहे ऐसे ही करतिया मार मेकअप पर मेकअप लगावत दिया भतार रहे वाला है। आ एगो हमार निस्तनिया भतार बा कि हईसन जवानी छो के जाए के कहता। अरे दे साला बकबको ना तुम्हारा भतार पे गुलटा तुम्हारा ना रे आवे वाला बा तो आवो ना ट्रेन पंचर हो जाई और नसिया के वही जे मुड़ी गड़ा जाई तो ही में रह हई त जाई रानी के हो कैसे हमार भतार के मनावा दियो ट्रेन पंचर हो जाई तो कहे ना मनाई हमरा के लिपस्टिक देखावा दे आ पाउडर देखाई ना जैसे कि हमार भातरा देला ही नहीं ना तो देखाई ना तोरो भतार टेम्पू चला लो न पलट जाओ पंचर हो जाओ। और कोई देखो हो आई तो हमरा भातार के टेम्पू पर लौट दी। अरे रानी तू ही ना पास ट्रेन पंचर हो जाओ तो दे घर ना तब हां नहीं तब तो रही उठ लाली तो रही काजल तो रही लिपस्टिक सब के सब अधूरा हो जाए। खुश रहा बचावा खुश रहो। ठीक बा ना सब हाँ, सब ठीक बा। पतोहिया ठीक होवे ना। अरे पतोहिया तो दोनों अपने में लड़ा तारी काहे ठीक कहाँ ठीक बाली सन। खाए हुई नहीं किसन दे अरे खाए कहाँ दे ताली चलो टेंटा चलो इन्हीं के हम मालिक मान अगे आइल बा हई छोटका बाहर से। अरे एकरा के पानी उनी मीठा उठा देबू सन कि चुप जानी अपने में लड़बू सन। देखा है गुरु को कहना के हो एक तो सवेरे से कुछ काम धंधा नहीं करत न छिपा खा के अनाज आइले पचमन करत खाली बैठ के हेले ओइहा सुन रे आई सुनना सुन रे छोटका आइल बा एकर भताला वाला हमरा के बुढ़ावा चिल्लाला। अरे छोटकी देख आइल बा बाहर से तू तो कुछ करबे ना करी तू कम से कम मीठा पनिया देबे कि ना देबे। तहार लइका फइका ओकरा के पानी ने पियाव हम काहे के पियाई बतलाओ बुढ़ावा हमार मेकअप दुसबार कर ले तो लाग हमरा के दिखाई ना जब तक हम कुछ करम ना हो। यही चलते कहते हैं बाबूजी बियाह शादी नत कर नया साल में आईनी घरे से बाहर से घरे आईनी उहो देखो तो मैं अनु कैसे बोलत है सन। अरे हाँ रे बचाओ अब हम का जानत रही कि बियाह शादी कर देव ती हइसे करी हसन हैं एनी के माथा गरम न भइल बा। तो हई लठिया से समझावत कर पतोहिया का पर। हाँ तब तो एको पिटौर में एनी यानी सोझे हो जइहन जा तू चल अंदर हम एनी के तब हम समझावत ठीक बा बाबूजी हम जाता नहीं ठीक बा। बोल लागत है पार्टी बाबूजी खुश रही बबुआ वही हाल चाल सब हाल चाल ठीक बा। कहाँ भी हमारे लिए जाई न तो रानी हमरा के गाड़ी देवे लगी बाद बा जाते जाई बाद में भेंट कर जाई। हां लौकी कहां से पहले बड़की भौजी से जाके बोले लाग ये दुआरिये बैठल बानी लू मत घर में घुस बोला पूछबो ना कइलो सर समाचार। अरे जी का बैठल बैसी रे कुछ तो नहीं किस रे खाली पैसा के भूखाई बन से तुम के रे का तुरी हम बताइए सारा ऐसा मरद हमार ना चाहिए जा पड़ के बड़की भौजी से बोले लागो तो बड़की भौजी ना बोलेगी तो तोरा काम बोल लगी तो मेरा ना मत रे अरे तनी कुछ खा पी के लिया पानी पी के तार गोरा धइनी है चल ग्लू उनकर अभी बड़की भौजी लागे तो हम तार कैसे गोले अरे लागी एक लोटा पानी लिया के तुम बोलो धोई खाली पैसा के भूखाई बाउसा रे तुम के रे ऐसा से मेहरा अरे बना के खिया ही तो देखी बिसरा आइ देखी रुको पानी लाके दे देबे तो या के एगो स्वेटरो ना जुड़ल है एगो स्वेटरो ले ले आई बहुत ठंडा लगता नया साल तोहनी के 2 मिनट के बाद में बहरी आवसन तब तोहनी के हिसाब किताब हम कर देतनी तोहनी के एगो में ना बनी चली नया साल में हइसे करे के चाही हैं आवसन चल रे बेसावा चल बुढ़को काना बोलावा तो चल हिसाब कर लेवल जाओ हम तो चाहत रही तोर मरद बेसी कमाला तो काहे न कर भी अलगे रह के हमार मरद है न निपुतरा बहो कम कमाला तो जाए दे हिसाब किताब कर लिए। अरे रानी देखत का भाई चल अरे बुजरी हमनी के तो ठीक बाड़ा हो गयो के बाण पहिला बा कुमार
तू अट्टा पर तू कहाँ जाई ओकर हिसाब किताब के करी बाबूजी करी जब बाबूजी करी हाँ। उनको कना करी उनको केना करी तो चल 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 रे गुजारी चल रे बेस नतिया धर लगे बाबूजी तेरी बहन बियाह बाबूजी ना ए बाबूजी हाँ कोनो निपुतरा झांकत नहीं खसनु ना ठीक बा अरे बड़की कहाँ छोटकी कहाँ बिया छोटा की के तो ओठा लाली लगावे से अब पाउडर मारे से तू सोते नहीं खे हाँ? गुजारी के केन कब आई बपनी आई भतारा इसका मां के लुधियाना से ए बचावा बेगवा तू धर ना घरवा ठीक बा बाबूजी हम धर के आवे बेग हाँ धर के आओ रुको बहुत बोलत बाबूजी हम बड़ बानी त हमरा के हिस्सा बेसी चाहिए तू बड़ बारिश तो तोर हिस्सा बेसी चाहिए तो उहो तो छोट बा तो उहो तो कही कि हमरो हिस्सा बेसी चाहिए हमू तो छोट बानी हैं ओकर मरद के मात्र 30,000 महीना वो लुधियाना में आ हमार मरद एगो टूटा फूटा टेम्पू लेके खाली चलावो टेम्पू लेके चलावता न तो उहो कमाता तो तोहनी के हिस्सा बराबर बराबर न देवे के चाही हैं तू कम बेसी हिस्सा लगा देव तो दोनों तो अपने में लड़ के मर जइयो सब तक बुढ़वा तो उनसे का दे बाबूजी लड्डू गुला का हो ना हो ले ला बाबूजी आ गई कोठा लाली मार के देखे कत्ता चप्पल ले काहे ना मार हमर भाता देखे कोई बात दोनों गोड़ी हमरे पर का लड़ जाई पूछल देखो कल से ना हमर ठेंगुरिया हैं दादा बाबूजी खांसी के दवाई लिए दम परसों दिना हाँ केकरा में बालो अरे हम तो अभी दोनों में ना बानी बाबूजी घर आटा पिसवा के लाते नहीं हम तो धर बचवा घरवा में धर खाली बंडा खाला सुतेला खाली खा के सुतर रहता लसन काम ना देखला ना कि काम करके होता नहीं अच्छा ठीक बा कुछ की मीटिंग बा का हाँ मीटिंग बा ए बचवा ई नया साल ह जानले अब एहनी के कहत आलिसन के हमनी के अलगा रहता तो सुन एगो बकरी बिया आ चार गो टंगरी दूगो तू ले ली है दूगो ई ले ली एगो सिंह बची तो दूगो एगो मुड़ी तो दोनों दू गोड़ी एहनी के ले ली सन अब कौन हिस्सा बांटे के बा आय बताओ तू एगो खियाई एगो गाड़ी ए बाबूजी हमार तो बियाह नहीं के बोल हम कहां लेके रहो हमारे गाँव के अच्छा तो तोरो हम बियाह कर दे असो तो तोरो घर के आ जाई तो तू अपन अलगा लेके रही है अब बुढ़वा तेहारा में जाई अरे हमरा में रहो अभी सब ना रहे सुन तो हाँ तो ठीक है बा बचावा तो तोरा के हम शादी कर देता ही ओवर रानी संके आई आ के जानू हो ऐसा आ जाई तब का कइले अरे ई छिनरे लेके कूचा ना कूच दे हम कूचा ना कूच दे करे ए बुढ़ू कुकनो हाँ? भर जिंदगी हम खियानी अभी कहीं नायका लड़का के शादी करत हो तू तो लड़का में चल जीबा अरे ना रे बचावा बहुत ही डाल घोटना का बुढ़वा रे अरे चल रे चल चल ए देखो जेगा काम की बात है अरे बचावा खिसियाए से ना न काम चली ऐसे न कह अच्छा ठीक बा। ऐसा बात कर हाँ तुम हो जाओ का बुढ़ा के बुझाता आचरा के हवा अच्छा, लाग ठीक गइल बा ठीक बा रे हमर बाबूआ ठीक बात कह जातार आ देवर लागे चाहे भातार रे हमर बाबू हैं भला बताव हमारा बूढ़ पुरनिया आदमी के ऐसे तुहनी के कहे के चाही हैं जवान रहला त जवान आई नया साल हो हैं जा सन तोहनी के अपन काम कर सन हम तोहनी के हिस्सा बांट देता चलो सन वहिया पटबा अरे हम बांट न दे इतवार के बाद में सोमवार के हम बांट देब तोहनी के हिस्सा ए बाबूजी हमरा के पकड़िया के मुड़िया दे दियो अच्छा तू खियाइए आ तू गरी है रे एने से तू खिया- हाँ? हाँ चलो जी ये बुढ़ा के बुझाता आचरा के हवा लाग गइल ए देवर बाबू सुनी ना काहे ला जाके अब भाग ना रही अंजा अब उनकर अरे हम भाई नु उनकर मरद ज्यादा कमाता ए से उनकर गोड़ नहीं खे थमात उ पाउडर मार के एकदम ठीक रहती है बताओ हैं चलो चलो चलो। तुम बैठो घर चलो बचवा चलो छोड़ो सब बड़ी देखा भाई जान कानून नहीं वो ना ना ठीक बा बचवा बैठो ऑटो में तो
ए बाबूजी हाँ तो हिसाबा कौन से बटवाई अरे लोग तोड़वा के बुलाओ ना, दे ना हमारा के मोबाइल लगा के लो। हम बुला दे तनी आ हिस्सा बटा जाए नया साल में। ए बचवा लक तोड़, ए बचवा लक तोड़, आव तनी ये जी की हिस्सा बांटे के बाद देखा ये अपने में झगड़ा तरसन लड़त तरसन, भला बताओ ऐसे करे के चाहिए? जल्दी से कह आव, यानी के हिस्सा बखरा दे के ओरियाव। चलो हो हिस्सा बाटे के बतनी छुटपाल जादू भरे हिस्सा बाटे घरवा हाँ हाँ ऐजे बनी हाँ हाँ आव बैठ। सुनियो कि का तो नया साल में नया तरह से का तो हिस्सा बटाता हाँ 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 बचवा ये यानी के रोज लड़त झगड़त ताली सब, हाँ आई खाए को नहीं किसन बनावत। है ना हाँ तब यही के ये काम करब कि तनी बचवा तनी हिस्सा बखरा के बढ़िया से तनी बांट द, यानी के अपन अपन लेके रहसन। अब हम का करब? एगो छोटका कभी बियाहे करे के बा, आ हिस्से के बखरा के बखान करे लगली सन, बताव तो कैसे ओकर शादी होगी? ठीक बात। तब नया साल में हम नया तरीका से हिस्सा बांट देम। हाँ तब बांट दे बचवा बांट। कुआर के जितना बस सब जमीन दे दियाई हाँ आ जोना के बियाह हो गइल तो ओना के घर दे दियाई, घर दे दिया, बस बात खत्म हो जाई, बस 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 बचवा ये चाहिए। है ना। हाँ हाँ ठीक ठीक ठीक। तो आज तो तुम मान दिन हो, कल हम आईम। अच्छा ठीक बता ले जाइयो। ठीक ना। हाँ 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 ठीक।